नमस्कार सांग माने जय श्री जगन्नाथ। आज आसतु जानिबा कलिजुगर निराट सत्य कथा। जने पुरुषर चरित्र एपरि हेबा उचित कि गोटे झील अंधार कोठरी रहिले मध्य तांको सहित निरापद अनुभव करि परिबो। जेतेबेले संपर्क रे स्वार्थ सरी जाए ना सेतेबेले संपर्क भांगिया पई गोटे नुआ बहाना सृष्टि होई जाए जार ना हेउछि परिस्थिति। बुझिबार महिला सी होई थांती जीए निज पति धन को लेकिन एवं निज सुंदरता को लेकिन केबे भी गर्व कर न थांती। कौन से झिया बा महिला जदि आपणकर बंधु होई थांती ताहले तार खराब फायदा उठांतु नहीं, कहीं से आपणक भल संस्कार देखिकी आपण सहित बंधु होइछंती। सेतिपाई तांको भरोसा एवं विश्वास सम्मान करंतु जद्वारा कि आपणक बंधुत्व भी स्थायी होइकी रही पारिबो। आपण आपणक प्रिय लोक सहित जिते खोलाखोली भाव कथबार्ता करेंगे आपणक संपर्क सुदृढ़ होई थाए। ध्यान रे रखा जाइथिबा छोट जिनिस गुड़िक संपर्क मध्य मतभेद आनी थाए। पुओ मानक पई एक वार्ता अछि, जदि आपण आपणक भौणीक पई सिंह होई परिबे तेबे अन्य भौणीक पई कुकुर हुंतु नाही, तांक भली भी ठीक सिंह भली बारंतु लढंतु। जो पुआ विवाह पूर्व आपणक शरीर दाबी करे से केबे भी आपणक सेंथिरे सिंदूर देई परिबो नाही। आपणक संपर्क को खराब नजर बंचे की रखंतु। प्रायतः सुंदर जोड़ी को लोकंकर नजर लगी थाए। बुद्धिमान पुरुष सी होई थांती जीए बाहर समय बर्बाद न करिकी निज पत्नी सहित कथबार्ता होई थांती, समय बिते थांती, मजामस्ती करथांती एवं भल समय बिते थांती, जहा फल तांको भितर भल पाइबा बढ़ी थाए। संपर्क मध्य सुदृढ़ होई थाए। स्त्री हार सेतेबेले स्वीकार करथाए जेतेबेले हार सोनार होइथिबो। काहाकू डर लगी थाए कि ईश्वर सबु देखुछंती, आउ काहाकू भरोसा भी थाए कि ईश्वर सबु देखुछंती। सत कथा एटा कि कहार भरोसा थाए भगवान सबु देखुछंती, आउ कहार डर भी थाए भगवान सबु देखुछंती। विवाह पूर्व जने विश्व को भ्रमण करने उचित, कारण विवाह पर दुनिया बुली जाए। संपर्क से होई थाए जोठी व्यस्त भितर भी आपणकर ध्यान रही थाए, ना कि असुविधा अनुसार आपण सहित कथा होई थाए, सेमिति भी होई न थाए। प्रेम रे थिबा जने महिला बदनाम हेबाकू भय करंती नाही। बेले बेले अन्य जने पुरुष मध्य तांका हाथ धरिबाकू भय करंती, किंतु ये महिला भी केबे भय करी न थांती। केतक विवाहित महिला संस्कृतिर पत्नी हृदय रे प्रेमी एवं शरीर रे विधवा अटंती। जदि कौनसी पुरुषर समस्या समाप्त हेउ नहीं तेबे से व्यवसाय सफलता पाई नाहांती। तेबे प्रथमे निज पत्नी को घरे जांच करंतु, देखंतु से आपनक पर रागिछंती कि नाही, तांको पर अन्याय करा जाउछि कि नाही। जदि आपनक पत्नी जदि आपनक ऊपर खुशी नुहंती तेबे भगवान आपण सहित किपरि खुशी होई पारिबे। पत्नी निज स्वामी विषय भगवान निकटरे अभियोग करते नहीं, किंतु भगवान समस्त हृदयर रहस्य जानती। सेथिपई आपणक पत्नी को खुशी रखंतु एवं सब किछि ठीक रहिबो। मनुष्य समय ताकू देई थाए जहाको से देबाको चाहंती, अन्य सब किछि केवल एक बहाना जे समय पांती नाही। समस्ते आपन को बुझी पारिबे नाही एवं समस्त को आपण मध्य बुझाई पारिबे नाही। बास यह ही जीवन, ना आपण को समस्ते बुझी पारिबे ना आपण समस्त को बुझाई पारिबे। पिता सत्य कथा, आपण केवल आपण पसंद करथुवा नारी को प्रेम करि पारिबे, ताको विवाह करि पारिबे नाही। एई तीनोटी जिनिस केबे भी काहाकू मागंतु नाही। समय, भल पाइबा, सम्मान, कहीं ना केवल आपण को सम्मान करथा व्यक्ति आपण तांको न मागिले भी यही तीनोटी जिनिस से दे थांती। तांको मन भितर तो आपण पई आसी थाए भल पाइबा, स्नेह, सम्मान, समय देबा। जने पुरुष निज प्रिय स्त्री मिथ्या पानी पी पारे किंतु मिथ्या नुहे। जदि जने भल जीवन साथी मिल जाए केवल युवक नुहे
ବୃଦ୍ଧାବସ୍ଥାରେ ମଧ୍ୟ ଉନ୍ନତି ହୁଏ। ଯେଉଁ ମହିଳା ଚେହେରାରେ ନିରୀହ ଦେଖାଯାଏ ତାଙ୍କ ଉପରେ କେବେ ଭରସା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ସେଇଭଳି ମହିଳାଙ୍କ ଉପରେ କେବେ ହେଲେ ଭରସା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଯେଉଁ ମହିଳା କମ୍ କଥା କହିଥାନ୍ତି ସେ ଭଲ ହୋଇଥାନ୍ତି ଏବଂ ସେ ବାସ୍ ନିଜ କାମରେ ହିଁ ମତଲବ ରଖିଥାନ୍ତି। ଯେଉଁମାନେ କମ୍ କଥାବାର୍ତ୍ତା କରିଥାନ୍ତି। ଏହି 4 ପ୍ରକାର ସ୍ତ୍ରୀ ଯେତେ ବି ସୁନ୍ଦର ହୁଅନ୍ତୁ ନା କାହିଁକି ତାଙ୍କୁ କେବେ ବି ହେଲେ ବିବାହ କରନ୍ତୁ ନାହିଁ। 1ରେ ଯିଏ ଲୁଚିକି ପଳେଇକି ବିବାହ କରିବା ପାଇଁ ରାଜି ହୋଇଯାଏ। କାହିଁକି ନା ଯିଏ ନିଜର ବାପା ମା ଭାଇ ବନ୍ଧୁକୁ ଛାଡ଼ିକି ଆସିପାରେ କାଲି ସିଏ ବି ଆପଣଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଦେଇପାରେ। କହିବାକୁ ଗଲେ ସିଏ ବି କାଲି ଆପଣଙ୍କୁ ଧୋକା ଦେଇପାରେ। 2ରେ ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଝିଅ ବନ୍ଧୁ ଅପେକ୍ଷା ପୁଅ ବନ୍ଧୁ ଅଧିକ ଅଛନ୍ତି ସେଭଳି ସ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ବିବାହ କରନ୍ତୁ ନାହିଁ। 3ରେ ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ଚରିତ୍ରହୀନ ହୋଇଥାଏ, ସଂସ୍କାରହୀନ ହୋଇଥାଏ ଏବଂ ଯିଏ ବଡ଼ ପାଟିରେ କଥା କହିଥାଏ। 4ରେ ଯେଉଁ ମହିଳା ନିଜ କର୍ମ ଏବଂ ଧର୍ମ ଉପରେ ବିଶ୍ୱାସ କରିନଥାଏ, ଯାହାକୁ ଗୃହିଣୀଙ୍କ କାମ ବିଷୟରେ ଅକ୍ଷର ବି ଜଣା ନଥାଏ, ସେଭଳି ମହିଳାକୁ ବିବାହ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ସମୟ ଅପେକ୍ଷା ଅଧିକ ଜୀବନରେ କେହି ଆପଣଙ୍କର କିମ୍ବା ଅପରିଚିତ ନୁହନ୍ତି। ଯଦି ସମୟ ଆମର ତେବେ ସମସ୍ତେ ଆମର ଏବଂ ଯଦି ସମୟ ଅଜବ ତେବେ ଆମର ବି ନିଜ ଲୋକମାନେ ମଧ୍ୟ ଅପରିଚିତ ହୋଇଯାଆନ୍ତି। ସମୟ ଯଦି ଠିକ୍ ଥିବ ସମସ୍ତେ ଠିକ୍, ସମୟ ଠିକ୍ ନାହିଁ ତେବେ ତାହେଲେ ସମସ୍ତେ ବି ଠିକ୍ ନାହାନ୍ତି। ଶୁଖିଲା ଗଛ ଏବଂ ମୂର୍ଖ ବ୍ୟକ୍ତି କେବେ ମୁଣ୍ଡ ନୁଆନ୍ତି ନାହିଁ। ଜଣେ ତାଙ୍କ ଚରିତ୍ର ପାଇଁ ସମ୍ମାନିତ ହୁଅନ୍ତି, ନଚେତ ପ୍ରତିଷ୍ଠା ଦୃଷ୍ଟିରୁ ତାଙ୍କ ଛାଇ ମଧ୍ୟ ବ୍ୟକ୍ତି ଅପେକ୍ଷା ବଡ଼। ନିମ୍ବ ଗଛକୁ ଯଦି କ୍ଷୀର ଏବଂ ଘିଅ ମଧ୍ୟରେ ବୁଡ଼େଇ ଦିଆଯାଏ ତଥାପି ନିମ୍ବ ଗଛ ମିଠା ହୁଏ ନାହିଁ। ଠିକ୍ ସେହିପରି ଆପଣ ଯଦି ଜଣେ ଦୁଷ୍ଟ ବ୍ୟକ୍ତିକୁ ଯେତେ ଜ୍ଞାନ ଦେଲେ ବି ସେ ନିଜର ମୂର୍ଖତାକୁ ତ୍ୟାଗ କରନ୍ତି ନାହିଁ। ସେଥିଲାଗି କୁହାଯାଇଛି ଯିଏ ମୂର୍ଖ ତାଙ୍କ ଆଗରେ କିଛି କହିବା ହିଁ ବ୍ୟର୍ଥ, କିଛି ନ କହିବାଟା ହିଁ ଠିକ୍। ଯାହାକୁ ନାଚ ନ ଆସିଥାଏ ଜୀବନ ତାକୁ ବି ନଚେଇ ଦିଏ। ଏହା ଜୀବନ ହେଉଛି ସାର୍, ହସୁଥିବା ମଣିଷକୁ ବି କନ୍ଦେଇ ଦେଇଥାଏ। ଜୀବନରେ ସେଥିଲାଗି କେତେବେଳେ କ'ଣ ହେବ କେହି ବି ଜାଣିନାହାନ୍ତି। ଘୃଣାରେ କ'ଣ ଅଛି, ପ୍ରେମ ସହିତ ବଞ୍ଚିବା ଶିଖନ୍ତୁ ନା। କାରଣ ଏହି ଦୁନିଆ ଆମର ଘର ନୁହେଁ ଏବଂ ଆମ ଠିକଣା ମଧ୍ୟ ନୁହେଁ। ମନେ ରଖନ୍ତୁ, କେବଳ କାହାଣୀ ଗୁଡ଼ିକ ଦ୍ୱିତୀୟ ସୁଯୋଗ ଦେଇଥାନ୍ତି, ଏ ଜୀବନ କେବେ ନୁହେଁ। ଏମିତି ନୂଆ ନୂଆ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ସାଙ୍ଗମାନେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ, ଲାଇକ୍ କମେଣ୍ଟ ସେୟାର ବି କରନ୍ତୁ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିଥିବାରୁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଆଜି ପାଇଁ ସାଙ୍ଗମାନେ ଜୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ।